देवाचे तर म्हणता आज कळवळ नका तर हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. जॉन चॅप्टर 14 वर्स 18 म्हणटा की आज पूर्ण रितीन देवाचे तर आमकां जण नेकेकल्यांक म्हणटा की पूर्ण रितीन आज सुमेचेर पूर्ण हांव तुमकां अनंत बरी सोड हांव वसना तुमकां कोणा की आज अनाथ बरी सोडना कित्याक म्हणल्यार एका सकाळी तावन ह्या वताक तुमी वताक तापोवन दगान तुमी आज त्या जीवदातार आराधन करते आसात हालेलुया Hallelujah. कोणा तुमी आराधन करते आसात देवाक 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 म्हज्या मोगाचें दुसऱ्या दिसाचो प्राचित तुमचो जावन आसा तुमचे मागणे फळादीक जावचे तसले जावन आसा हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. ह्या दुसऱ्या दिसाच्या प्राचित मागण्यात ह्या वताक ह्या सुवाते तुम्ही हजर आसता आसतना तो काकुळदार देव जाण एकल्यांचे काकू तुझ्या तेरसा त्या वेळार हर एकल्यांचे ताची काकू देव वयतलो हालेलुया Hallelujah. आज तेच म्हणटा आसा जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची अडातळान आमची आणि सगळं काकू तिच्या तेरसान भाग्यत असताना काकू दरा जेजू लागी काकू ती खातीर मागता असताना खंडीत जावन तो जण एकल्याचेर आपले दया देश लाभयतलो हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. तुम्ही कोणी आज निराशपणान घरापाटी वेचिनात हास्त्या तोंडान कुशलकायचे मुकामळ घेऊन घरापाटी वयता असताना तुमच्या घरात असतो जगी ज्यो समस्यो या 1.5 घंटेच्या आराधना जेजू मग रुबारा 11च्या आराधनात जेजू तुमकां वर्त्या सक्त्यान भरतलो हालेलुया Hallelujah. खंयच्याय सुवातेर तुम्ही बरवला जाफरो सोमेचे सगळं त्या सुवाते वळून येतले हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. हातुळना समेत आरी घरा जेजू असता सुवातेर सोडल्या वेळार हाण दवरल्या वेळार जेजून तांकां खाली येताना पाटी दडोंक ना हालेलुया Hallelujah. आरी घरा म्हणटा की जेजू तुझे घे तुझे हातूळ आणि सल तुझ्या घरा हालेलुया Hallelujah. हा सगळो दीस देवाच्या उतर असो आज देवाच्या उतराचे सगळं तुम्ही अनुभव करन आसा देवाच्या उतराची पदवी तुम्ही अनुभव करन आसा देवाचे तो 2 दर्जे तलवारी बरी हिब्रू चॅप्टर 4 वर्स 12 तुमच्या कुडीच्या विश्वानी ते उतार वळून येते असते हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. आता आम्ही जण एकल्याने बेसमाज जोड घेवचो वेळ जावं आसा खंयचो वेळ जावं आसा खंयचो वेळ जावं आसा सगळे बरे आमच्या मुखाच्या सगळे विश्वासान माग्या कित्याक हर एका वेळार आराधना जेजू जॉन चॅप्टर 6 वर्स 35 म्हणटा की हांव सर्गीत हांव देवन येयल्लो जीव उंडो हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. आज प्रत्येक तरान त्या जिवंत जेजूच्या मुखार आम्ही हजर जाता असताना ताची दैविक सकत आम्ही जण एकले अनुभव करण्यात हालेलुया Hallelujah. कोणा दिमी घालू तांगता ती दिमी घाला ना जाल्यार उबे राव जण एकले आमचो हात उक्ते दवरया आनी जेजूक म्हणे सोम्या जेजू सोम्या जेजू. सोम्या जेजू सोम्या जेजू. हांव तुका आराधन करता हांव तुका आराधन हांव तुका करता. वाखणटा हांव तुका हांव वाखणटा. तुका स्तुती करता हांव तुका स्तुती हांव तुका करता. होगोळसिता हांव तुका होगोळसिता. हांव तुका होगोळसिता हांव तुका होगोळसिता. हांव तुका होगोळसिता हांव तुका होगोळसिता. जेजू म्हज्या राया जेजू म्हज्या राया. जेजू म्हज्या सडवंदरा जेजू म्हज्या जेजू सडवंदरा. म्हज्या जीवदातरा जेजू म्हज्या तुंस जीवदातरा. म्हजो आसरो तुंच म्हजो तुंस आसरो म्हजो आसरो तुंच म्हजो तुंस आसरो म्हजो जीवदातर तुंच म्हजो जीव सोम्या जेजू सोम्या जेजू. सगळे म्हजे कश्ट सगळे म्हजे सगळे म्हजे उण्यापण सगळे म्हजे सगळे उण्यापण. म्हजे अस्कत काय सगळे म्हजे अस्कत हांव काय. तुझ्या मुखार उबारता हांव तुझ्या मुखार उबारता. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. आणि हात आमच्या वयर उबारया कंटिन्यू स्तुती करया हालेलुया हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. हालेलुया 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 Hallelujah. हालेलुया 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 स्तुती करया वडाला जेजू का स्वागत करया वाला स्वागत करया जेजू का वाला हालेलुया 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 कंटिन्यू स्तुती करया वडाला स्तुती करया चंद्र हालेलुया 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 आराधना तुका महिमा तुका वाकड तुका स्तुती तुका हवळा तुका पदवी तुका जेजू हालेलुया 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 येशुवे हालेलुया हालेलुया पळा जेजू आमच्या मध्ये आयला येवकरेस जेजू स्वागत करा वळा जीवदाता आमच्या संगत आसा जीवदाता आमच्या संगत आसा जीवित दितालो जीवदाता आमच्या संगत आसा हालेलुया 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 तुझ्या पिढे वयस्तो या स्वत राहिला हालेलुया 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 आमच्या कष्ट परिहार करतलो सर्वांतर आमच्या मध्ये आयला आमच्या दात तुका पुस्तक करतलो जेजू आमच्या मध्ये आयला
स्वाधिक सक्रमेंता भक्ती मना घालत्या काळसान करता तुका नमान करता तुका नमान आराधन वडदळ म्हणया स्वादी सक्रामेंता सगळे काळजात म्हणया आराधन स्वादी सक्रामेंता सगळे सांगत म्हणून Exodus chapter 23 verse 25 आराधन करूया आम्ही स्वादी सक्रामेंता करता तुका नमन स्वादी सक्रामेंता जीवदाता आराधन करूया सक्रामेंताला जेजू आराधन कर म्हणूया आराधन करूया सगळे स्वादी सक्रामेंता फळ्या म्हज्या मगचनो उंडे आचर बरले जेजू आमचे दिश्ट कंसव्या वळा तो आमचो आधार तो आमचो आसरो तो आमचो भरवसो जावन आसा तो जिविताची जर जावन आसा साफरो म्हज्या मगचनो एक गायल्ल्या काळजांत आमी स्वाद रायल्या Psalm 147 verse 3 म्हणटा की आज जाण एकल्यान देवाचे उतर म्हणटा की फपसल्ली काळजां आज हांव बरी करतलो आनी तांचे गाय आज हांव बांदतलो परतून देवाचे उतर म्हणटा की प्रत्येक तरान आयच्या दिसा जाण नेकल्याचें जिवीत आज आमचे फपसल्ली काळजां बरें करतलो देव आमच्या संगात आसा आज आमचे गाय पेकयतलो जेजू आमच्या संगात आसा आज माग्या आमचे सगळ्या बाबतीची आमची काळजां जेजूच्या मुखार उबारया ताची काकू ताची कृपा तुजे सकत जाणेकले अनुभव कर म्हणया वेळा जिविताचो उंड तू आमकां मोगासो ग्रास व्हरतो आमच्या अज्ञासो जिविताचो उंड तू आमकां मोगासो ग्रास तू व्हरतो आमच्या अज्ञासो तुजो सांगात आशेतांव तुजी कृपा लालेतांव तुजो सांगात आशेतांव तुजी कृपा लालेतांव हर एक दिसा बगच्या तुका आमी आद्रेता आराधन आराधन स्वादी सक्रामेंता सक्रामेंता स्वादी सक्रामेंता
विश्वाने वाळून दे सुम्या तुझे सगळं आमच्या पुढे विश्वाने वाळून दे जेजू तुझ्या स्पिरिटला भर जेजू रक्ताला मरिता आराधना तू एकलागस आराधना जेजू Sacramenta भक्ती मना Timona हलत्या काळचा क्या करसा करता हूँ तुका करता हूं तुका नामा करता हूँ तुका स्वादी सक्रामेंता Sacramenta स्वादी सक्रामेंता Sacramenta पळ्या आमच्या वचन आमच्या मध्ये येयले ते जेजूची रेकडी पर आमचे दिश्ट का जाऊया पळ्या तो म्हाकानी तुका मेळोंक आयला म्हज्यानी तुझ्या समस्या तो जाणा म्हज्यानी तुझे कश्ट तो जाणा आज आमच्या काळजान कितल्या लोकांनी घाय केला दुखायला जावं फ्रो आज सांग बोगसूक जायना पहिलं पावंड सकाळी शिकवण गेल्या बोगसाणे आज कितले आमच्या काळजान घाय असतात कितले दुःख घेऊन या सुवातेर आमी आयले हांव सुम्या म्हजी जड आहे म्हजे रुकलोक जायना ही जड आहे हांव तुज्या लागीं घेवन आयला जेजू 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 आज मात्या प्रमाणे शुभत आनी 28 वेळे म्हणटा की कष्टांतल्यान तूं म्हजेशी येया कष्टांतल्यान तूं म्हजेशी येया जेजू म्हजें दूख म्हजी इराराय म्हजे वचे हांव तुज्या हातांत समर्पिता जेजूक पळया कडेन जेजूक पळया कडेन ह्या हजारो लोकां संग तुम्ही आराधना करता तूंय तांच्या मध्ये एकली जावन आसा एकलो जावन आसा काल ह्या हजारो लोकांमध्ये त्या भावान जेजूक आराधना करता असताना डॉक्टर 90% कॅन्सर म्हणे गांठ असली कंप्लीटली या आराधनात दनपारच्या मागण्याच्या वेळा जेजून कंप्लीटली त्याची गांठ काढून उडयली सेम जेजू ह्या उंड्याचेर आमच्या मध्ये आसा नाही की सेम जेजू म्हाका तुका मेळोंक आयला नाही की सेम जेजू मुजेले तुवें उलयता आसा नाही की 38 वर्षात ताळाच्या देगेन पडून असल्या व्यक्ती लगी गेल्लो जेजू आज म्हाका तुका मेळोंक आयला नाही की आज त्या जेजूच्या मुखार दोन्ही हात वयर उबारया परतून त्या जेजू आराधन करया परतून त्या जेजूक स्तुती करया परतून त्या जेजू वाकणया आमच्या दान तुका गळो दी की ते उलोक आसा ते जेजूले उलया तुम्ही दवर नाकात भितर सगळे खाली करा तुझो रसना तुझो इष्ट तुझं सर्वस्व तुझ्या मुखार आसा आनी म्हणया वेळार आराधन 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 स्वाधीन Sacramenta आराधन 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 स्वादी सक्रामेंता Sacramenta आराधन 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 स्वादी सक्रामेंता कंटिन्यू आराधन कर म्हणया कंटिन्यू आराधन करा कंटिन्यू आराधन करणे संग्या म्हणया आराधन स्वादी सक्रामेंता Sacramenta आराधन आराधन स्वादी सक्रामेंता सक्रामेंता Sacramenta आराधन स्वाधीन सगळे सांगता मला आमच्या काशी जो गिरारा काय
आमचं जीवदाता आमचं जीवदाता आमचं रस्ता आमचं बसना आमचं आधार तो सर्वस्व सही जेजू सम्या सर्गीता देवनाला जीव उडा तू जाऊन सही जेजू सम्या सर्गीची सगळं तू जाऊन सही जेजू आमचा आधार तू जाऊन सही जेजू हालेलुया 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 शाने रे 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 हालेलुया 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 तू जाऊन सही जीविताची सगळं जाऊन सही जेजू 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 आपल्या जाण्याचे कष्ट दुःख हिराला बेजाराय तुझ्या मरुभागात जेजू तुझे सतत आमच्या पुढच्या विश्व वाढवून दे जेजू या याला सगळ्यांचे उत्तर ऐकून असावं जेजू जेजू या उन्हाच्या मध्ये जीव असाय जेजू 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 आपण जेजू आपला आमच्या घरच्याकडे पैसे जेजू आमच्या हस्ताकडे पैसे जेजू आमच्या उन्हावर पैसे जेजू आमच्या हस्ताकडे पैसे जेजू सम्या मध्ये वाद जेजू असं मध्ये वाद जेजू एकडी जेजूचे आमचे दिश्ट कांचोया म्हज्या मोगाचें पळय ते जेजू एकलोच तो देव साम 100:3 म्हणटा की कित्याक ताणें आमकां रचला ताच्या चरोवची आमी शेळयो जावन आसा ताणें आमकां रचला ताच्या अधीन आमी आसाव एक्सोडस चॅप्टर 23:25 म्हणटा की एकलाकच आराधन करी आमी येदो मनुष्य आराधन केला येदो मनुष्य संवसारांत खंयच्या वस्तूक आमी आराधन केला जावं फुरो जेजूक दिवचो वेळ देवाक दिवचो वेळ संवसारी वस्तूक आमी दिला जावं फुरो संवसारी कुशलकाय आमी दिला जावं फुरो आज सगळो दिशी आमी कामाक दिला जावं फुरो देवाक दिवंक वेळ नातलो आमच्या लागीं आज 15 मिनटां तर जीव तर आमी आराधन केला परतून दोनी हात आमचे वयर उबारया सगळी म्हज्या म्हाका दोनी हात वयर उबारया आनी परत एक म्हणया आराधन आराधन कित्याक म्हणल्यार एकलाकच तुका आराधन करता ताका आराधन करता आसतना तुजी पिडा पयस वता ताका आराधन करता आसतना सगळें तुवें हस्कत घेना पयस जाता ताका आराधन करता आसतना सगळीची दैवी सगळ्यात पवित्र तुजी दैवी कृपा तुवें जिवितां वळोवन येता आराधन तोंड उक्त्यार म्हणे आराधन आराधन पवित्र सक्रामेंताले जेजूक आराधन करया खंयच्याय वस्तू खंयच्या मनशा खंयच्या हुद्द्याक खंयच्या ग्रस्कायक न्ही येवकरी संद आसता त्या जेजूक जण एकले आराधन करून परत ते म्हणया दोनी हात आमचे वयर बार म्हणया आम्ही या संसारात आराधन केल्याद्वारे या संसारात आम्हाला दुःख दिला रडणे दिला कष्ट दिला असमाधान दिला बेजाराय दिला योकरिस्तांतल्या जेजूक आराधन केल्या वेळा समाधान सवकासाय भलायकी आशीर्वादा हर एक वेळा समाधान आमच्या जिविताला लाभयता दोन्ही परतून आमचे हात वयर उबारया नेट्टू दोन्ही हात वयर उबारया थोडा तळान म्हणया काळजात म्हणया कित्याक या संसारात वेळ दिल्या कारणातीर कितले पुढे आम्ही सांपड पडल्या आज कितले लॉस सांपडल्या कोणे आमचे पैसे केला लागायला लुटला कोर्टान केस केला आज आम्ही कोणाक आमचे काळीज दिला जावफ्रो आज आमचे काळीज कुडके केला गायला जावफ्रो आज ते जेजूक दिवे आमच्या काळीज परतून पटी आणि वडा तळान ते जेजूक आराधन कर म्हणया वडा आराधन दुनियात नीट वैर मारया स्वादी सक्रामेंता तुझ्या कुडीच्या विश्वात तो घटाय बॉल द्यायला पाहिजे असल्या वेळा आराधन तुझ्या कुडीची पिढा जेजू बरोबर भाग्या वेळा एक लाख सुम्या तुका आराधन करता कंच्या मनुष्या कंच्या वस्तूक नाही सुम्या तुका एक लाख सुम्या भीतीस पडाक नाही काल्पनिक काढये नाहीच नाही तुका एक लाख साव आराधन करता बडा तळा म्हणया आराधन आम्ही प्रॉमिस करूया त्या जेजू घ्या वेळा स्वादी सक्रामेंता तुका एक लाखच तुका एक लाखच तुका एक लाखच जेजू तुका एक लाखच जेजू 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 स्वादी जेजू
तकले आमी उबा रावया पळय ते जेजूचे आमचे दिश्ट आमी कांचोवया म्हज्या मुखाच्यान आमी त्या जेजूक बसोवणी दिला प्रॉमिस केला सगळें तुका एकल्याकच हांव आराधन करता तुका एकल्याकच पळय एगडी जेजूचे दिश्ट कांचोवया पळय ते जेजू कित्याक आमचो मोगाळ इश्ट तो जावन आसा आज हांव तुमकां साकोर म्हणिना इश्ट म्हणटा आज आमची काकूत करून तो आमच्या मध्ये हजर आसा ताच्या हजारपणांत आमी आसा ताच्या हजारपणांत आमी आसा ताच्या हजारपणांत आमी आसा सगळे आमचो हात मुखार हाडी आनी म्हणा जेजू म्हज्या राया जेजू म्हज्या राया जेजू म्हज्या सोडवंदरा जेजू म्हज्या सोडवंदरा जेजू म्हज्या रसनारा जेजू म्हज्या रसनारा जेजू म्हज्या पोसनारा जेजू म्हज्या पोसनारा हांव तुका आराधन करता हांव तुका आराधन हांव तुका आराधन करता हांव तुका आराधन करता हांव तुका आराधन करता हांव तुका आराधन करता फुलपाई जेजू म्हजे काळीज फुलपई जेजू म्हजे काळीज तुझ्या मोगांत तुझ्या मोगांत फुलपाई म्हजे काळीज फुलपई म्हजे तुझ्या काळीज मोगान सुम्या तुझ्या मोगांत तुझ्या मोगान सुम्या तुझ्या मोगांत जेजू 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 आमी कोणा सरशीन वेचे आमी कोणाचो शिवेचे तुझ्या लगी आसा उतरा तुझे लागीं आसा जिवी दिवची सुम्या जिवीत दिवची सोम्या जिवी दिवची सुम्या जिवीत दिवची सोम्या आमी ह्या संवसारांत वचून आमी ह्या संवसारांत वचून थकोन गेला हांव जेजू थकोन गेले हांव जेजू थकोन गेला हांव जेजू थकोन गेले हांव जेजू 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 आमी आयले हांव तुझ्या लागीं आमी आयले हांव तुझे आमी आयले हांव तुझ्या लागीं आमी आयले हांव तुझे आमी आयले हांव तुझ्या लागीं सुम्या आमी आयले हांव तुझे लागीं जेजू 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 आमची दया कर जेजू आमची दया कर आमची जेजू काकूत कर जेजू आमची काकूट आमची कर काकूत जेजू कर जेजू आमची काकूट कर आमची जेजू काकूत कर जेजू आमची काकूट कर आमची जेजू काकूत कर जेजू आमची काकूट कर जेजू गडीभर आमचे दोळे धापी आमचो हात आमच्या काळजात दवरया कोणी तुका दुखयला त्या व्यक्ती बक्षी ह्या वेळा वर्तो पेकोणीचो वेळ जावन आसा ह्या वेळा वर्तो पेकोण कोणी तुका दुखयला कोणी तुका केंडला तुझे नाव पाड केला तुझ्या विशा नाका जाल्ले म्हणला आज तांच्या विशान जेजूच्या हातांत समर्पण कर तांच्या नांवान म्हाग ह्या वेळा सुम्या दया दाखय तांची काकूत कर जेजू हे बक्षणाची काळीज आज म्हाका दी जेजू आज म्हाका दी जेजू हे बक्षणाची काळीज आज म्हाका दी जेजू बक्षूची कृपा म्हाका फावो कर जेजू जेजू आज म्हजे काळीज कायला आज हांव तुका घेवन ह्या सुवातेर आयला जेजू परतून परतून त्या व्यक्तीनी म्हजी अस्कात काय उबा अंदन परतून परतून केडला जेजू आज म्हजी दाय दाखय जायते पटी तुझ्या भुरग्यांनी तुका दुखयला जांफरो तुझ्या गांवान तुझ्या बायलेन आज बक्षया आज कुटुंबाविशयान तुम्ही शिकवण आयकला बक्षण विशय आयकला आज एक गडीभर तुमच्या काळी जेजूक दिया सांगा जेजू जेजू म्हजे गायल्ले काळीज आज हांव तुका दिता जेजू हे गायल्ले काळीज हांव तुका दिता जेजू सगळे म्हजे काळीज फापसाला जेजू फापसाला जेजू कोणा लागीं सांगचे सुम्या तुझ्या मुखार म्हजे काळीज हांव उक्ते करता जेजू आपोड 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 जेजू कंटिन्यू मागून राहा वेळ तुमच्या तळांतल्या दुखाक गळून द्या वेळा कोणाकी तुम्ही पळय नाकात जेजूची सकत तुमच्या जिवित वाळून येता अशा वेळा जेजूची सकत तुमच्या कुडीच्या विषय वाळून येता अशा वेळा अनुभव करूया ती सकत आणि उलो मारा ते जेजू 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 बार्तिमेव म्हणालो जेजू दाविदाच्या पुता म्हजी काकूत कर काकूदार जेजू त्या स्वते रावलो आणि बार्तिमेव चेतने दाय दाखयली तसो जेजू या उंड्याचेर आमच्या मध्ये आसा सेम जेजू या उंड्याचेर आमच्या मध्ये आसा बार्तिमेवच्या एकच आवाजाक उबे रावलो जेजू आज तुझ्या आणि म्हज्या मध्ये जाण एकले खंय आसून तुम्ही तुमच्या तो जेजू उबे रावला कितें जाय म्हज्या पुता तुका आज कितें गरज कितें हांवें करीचें म्हणली तुजी अपेक्षा कितें हांवें करीचें म्हणली तुजी अपेक्षा उलाय ते जेजू लागीं उलाय ते जेजू लागीं सांगा म्हज्या घरांत समाधान ना जेजू म्हजी भुरगीं म्हजें उतर आयकना जेजू
सुम्या घरात जायते उत्साह मला जेजू पिढेनं मी आयल्या हो जेजू कष्टानं मी आयल्या हो जेजू जेजू आज बघसू मुजान जाय ना जेजू सुम्या आज मुझे काळजा आपोड जेजू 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 सगळे आमचे दोळे दापिया तर जेजूची सकत आत्मा करा या जमव ओढ जमव देवा गुला मारत असताना देव त्यांच्यामध्ये रास करतलो त्यांच्या दळंत दुखात पुसून काढतलो रडण्या विळापाने आश्चर्य आज भाग्या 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 कोणा दोन्ही हात वैर मारू जाता उभा राहा भागा आहे वळा भागा सोम्याची काकूत वरती सकत आमची वळून होती वळून होती वळून होती आवळा तू काही अशीच तुका पळो नसा तुझ्या समस्या तर जाणा भाग्या वळा सांग तुझ्या गावाक तुझ्या बायलेक तुझ्या इष्टाक कोण आहे तुका दुखायला तुझ्या शेजाऱ्याने कुटुंबादाने कोण आहे तुका कष्टीला दुखायला ताका जण एकला समर्पण दिवे एक निर्मळ काळीज जेजू रचून देऊ दी एक निर्मळ काळीज तुका तो रचून देऊ दी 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 काळसाच्या खळ्यात भागा वळा भागा जेजू जेजू वै सुम्या मोकाळ जेसू वै जेजू जिणेन म्हज्या वेगीस तुये म्हणा दोन्ही हात वैर बांधून वळा मोच्या जेसू मोकाळ जेसू जिणेन म्हज्या वेगीस तुये मोजा जेजू मोच्या जेसू वडा थोडा थोडी आम्ही जाणले मोगाळ जेसू जिणेन म्हज्या वेगीस तुये मोजा जेजू मोजा जेसू मोगाळ जेजू मोगाळ जेसू जेजू अल्पकर म्हणा वळा जिणेन म्हज्या वेगीस तू ये जेजू वेगीस तुये तुझ्या समस्या बार म्हणा वळा मोजा जेजू मोच्या जेसू मोगाळ जेजू मोगाळ जेसू जिणेन म्हज्या वेगीस तुये मोजा जेजू मोच्या जेसू मोगाळ जेसू जिणेन मोजा जिणेन सुम्या म्हज्या तुझ्या सत्याला भर सुम्या जेजू सुम्या आम्ही तुका उला मागता असो जेजू जेजू आमची काकूत कर सुम्या आमच्या दया दखय जेजू तुझ्या वै जेजू गोपांतली पळय मोगाळ जेजू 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 वै सुम्या म्हाका तुझ्या लपात लिपय गोपांतली पळय मोगाळ तुझ्या वै सुम्या पटलून तुंध मागास तुझ्या म्हाका तुझ्या लपात लिपय जेजू गोपांतली तुका तो आरोग्य त्या वळा तर जेजू सांग्या वळा तुझ्या पडत्या पडते उसारी आम्ही आवळार पटलून तुंध बरात म्हणे आम्ही वडा तळ्यात म्हाका तुझ्या लपात लिपय सुम्या गोपांतली पळय वै जेजू मोगान तुझ्या पटलून तुंध जण एकली बसया या जाग्या वेळार मुकले शिकवण कंटिन्यू करतलो
तर मागीर आमी दैवीक औसती आसा आमी करया. Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah. हालेलुया Hallelujah. हालेलुया. पवित्र सक्रमेंतांत करोस हजारासच्या जेजू मुखार आमी आसा मोगाच्या भाव भयणीनो वर्त्या रितीन आमी मागणें केलां आनी त्या मागण्या वरवीं आमचें तें बरेंपण घडोवंक आमी आशेन आसा. सम्या मुखार येताना भावार्थान जें कितें आमी मागता सो भावार्थ पळयल्लो जेजू आमकां ना म्हणनासतना दिता आनी तोच राय ह्या उंड्या रुपार हांगासर आसा. आनी तस सोमी आमकां हर एकल्याक आमच्या जिणेंत गरज अशी सकट करपा फाव करून दी. तशेंच आमचें तें आसचें उणेंपण भरती करून दिवन दी म्हणलें मागणें आज प्रत्येक जावन आमचें जावन दी. मरिये माये मुखांतर देवान मनशा कुळाक केल्ल्या बसवण्या वयर आमी प्रत्येक जावन नियाळ करन आसाव. खर्च तेर्साचें भक्तीपण कोंताचें भक्तीपण आदारतल्यांक मरी दिश्टी पडल्या वेळार अशें सांगता जी कोण तेर्साचें भक्तीपण आदारतात तांकां सर्गीचें सुख फावो जातलें. ह्या सर्गीच्या सुखांत तांकां जायती देवाची कृपा खंडी जावन लाभतली म्हणून मरी त्या बसवण्या मुखांतर आमकां सांगता. मोगाच्या भाव भयणीनो देवान मनशाक ह्या संवसारांत कित्याक रचलो म्हणलें एक सवाल आज हांगासर हांवें तुमकां विचारलें जाल्यार खंडी जावन आमच्या दोतोरणीच्या क्लासीक आमी फाटीं वचोंक पुरो आनी थंयसर देवान ताजो मोग करूंक ताजी सेवा करूंक ताका वळखूंक आनी ताजे सांगता ससनाचें सुख भोगूंक आमकां आपयलां या आमकां नमी हाडलां ह्या खातीर रचलां म्हणलें आमचो भावार्थ जावन आसा. प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. आनी खंडीत जावन मोगाच्या भाव भयणीनो आमी उरलें सकड करन आसाव देवाक वळखता देवाचो मोग करता विविध तरांनी एकामेकाची सेवा करतना आमी देवाची सेवा करता एकामेका थंय देवाक पळयता आनी देवाचो मोग आमी करता तर आमच्या जिणयेचो आनी एक शेवट तो उरलेलो जावन आसा सम्या सांगता आमचें ससनाचें सुख आमी भोगचें आनी सम्या सांगता ससनाचें सुख भोगूंक आमकां एक मध्यस्थिनेची गरज आसा जे कोण आमकां देवाच्या राजा कुशीन वाट दाखयता मेट दाखयता ह्या बोट दाखोवन हेंस जावन आसा हीच जावन आसा वाट ह्या वाटेन तूं चलोन वयशी जाल्यार सम्यान बसयलेलें तें सर्गीचें सुख सम्यान सांगलेलें तें सर्गीचें सुख तुका फावो जाता म्हणलें आनी तें जावन आसा मरियेन बसवणी करतना. प्रेज द लॉर्ड. Praise the Lord. हालेलुया Hallelujah. हालेलुया. Hallelujah. वय मोगाच्या भाव भयणीनो मरी जेन्ना दिश्टीक पडटा या आमी आमच्या संप्रदाय या ट्रेडिशना प्रकार सांगता सान डॉमिनिकाक जेन्ना मरियेन तेर्साचें भक्तीपण दिलें आनी त्या दाळा बसवण्यो दिले तांतली एक बसवणी अशी आसा जी कोण तेर्साचें भक्तीपण खऱ्या मनान आदारतात जी कोण तेर्साचें भक्तीपण सदांनीत करतात आनी तांतूं विश्वास दवरतात तांकां सर्गीचें सूख भोगचें एक कृपा हांव मागोन धाडटलें म्हणून मरी माय बसयता. पवित्र पुस्तक आमकां नव्या सल्ल्यांत आमी वाचता एका स्त्रिये वरवीं ह्या संवसाराक पातक आयलें जाल्यार आनी एक स्त्रिये वरवीं संवसाराक सर्गीचें सूख ह्या तारण आयलें म्हणून आमी आयकता आनी तें जावन आसा मरियेच्या जिणये विशयान बरयलेलें. मरी जेन्ना एक येव मरियेक अविधेय जावन देवातावन पयस वेता जाल्यार आनी एक मरी आनी एक येव नवी येव म्हणटा मरियेक ती देवाक विधेय जावन आपले तुजे कुशे प्रमाणे म्हजे तें जावं आपले सोम्याची साकण म्हणलें सांगून देवाच्या कुशेक कल्तिमान घालन हेस जावन आसा सोम्या तें वेची वाट म्हणलें ती दाखयता. तशेंच सबार अजापा ह्या मरियेच्या मजतीन जाल्ली आमी आयकल्यांत आयकोन आसा आनी आमच्या जिणयेन खंडी जावन जातात म्हणून आमी राखोन आसा. प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. Hallelujah. आनी जेन्ना आमी सतमानता ती शाश्वीत आदाराची माय आमकां सोडची ना ती शाश्वीत आदाराची माय आमची सांगता सदांच आसतली आमकां आमच्या जिणयेन जें कितें गरज आसा तें सक्कड आपल्या पुता लागचें मागोन ती फावो करतली. आनी हेंच आमी जुवांच्या वांजेलांत दुसऱ्या अध्यायांत 1 ते 12 वळी मुशेर थंयसर पळयता कानाशाराच्या लग्नांत जेन्ना वायन उणो पडटा आपल्या पुता लागीं मागोन
ती थंयसर आसलें कितें उणेंपण तें भरती करून दिता. ताच्या उपरांत तिणें सांगली ती उतरां बारीस मोलादीक, बारीस वर्ती आनी बारीस गरजेची आमच्या दिसपट्ट्या भक्तिकांच्या जिणयेंत. आनी ती जावन आसात, तो तुमकां कितें करता सांगता तें तुमी करा. तो तुमकां कितें सांगता तें तुमी करा म्हणून मरी आपल्या थंयसर आसलेल्या जेजूच्या शिसांक तशेंच साकरांक ताकीद दिता. आनी आज आमी हर एकली हांगासर इतल्या व्हड संख्यान आयिल्लेली, त्याच सोम्या कडेन मागोंक आयिल्लेली, त्याच सोम्याचें तें ताणें बसयलेलें तें सासणीक सूख आमकां फावो जाय जाय म्हणलो बरवसो दवरून आयिल्लेली. आज आमी हांगासर इतलीं जाणां आसा जाल्यार आज मरयेन आमकां सांगचें एकच जावन आसा, तो तुमकां कितें सांगता तें तुमी करा. ताचें भक्तीपण तुमी आदारा, ताजी भक्ती धरा, ताजेर विश्वास दवरा. सर्गींचें सूख तुमकां फावो जातलें. ताजे मुखार येवन तुमचें काळीज उक्तें करा. जावं बरो तुमच्या काळजान कसली दूख आसा, कसली समस्या आसात, पिडा शिडा आसा, खंयसरी बरवसो ना, भवार्थ ना, शकटांनी आमकां सण्ण घालां जाला म्हण आमी चिंताव जाल्यार ताजे सरशी येया. तो जावन आसा तुमकां समाधान दितलो, तुमचें वजें वोवंक तुमकां कुमोक करतलो, तुमचे सांगता वाट चलतलो. तो जावन आसा सोमी सडवणदार म्हणून. तो तुमकां कितें सांगता तें तुमी करा म्हणून मरी माय आज आमकां हर एकल्याक मोगाच्या भाव भयणीनो सांगता. प्रेज द लॉर्ड, प्रेज द लॉर्ड, हालेलुया, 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 हालेलुया. तर मोगाच्या भाव भयणीनो, येदोळ आमी सकाळीं जावन आमच्या पत्कांच्या बोगसाण्या विशयांत नियाळ केला. ताच्या मागीर आमच्या काजाराच्या संस्कारा विशयांत आनी कुटुंबा जिविता वयर आमी नदर घाल्या आसता. आनी प्रत्येक जावन जी कोण आज लायव्हर पळोवन आसात, एकच उतर हांगात हांव सोम्याच्या मुखार आमी रावन आसतना आमी सांगचें जावन आसा, मागणें करा सोम्या कडेन. तेर्साचें भक्तीपण कुटाम सांगात हाडूंक शकता. तेर्साचें भक्तीपण एका कुटुंबाक सांगात दवरता. जेन्ना सकता एक एक कण तेर्स एक एकलीन हांव सांगतना त्या एकाच कोंताचें वांट जावन आसा हे 5 कण तेर्स. आनी ह्या तेर्सा वरवीं आमचें भक्तीपण सरता मात न्ही. त्याच सोम्याचो आदार एकवट मोडून गेल्ल्या, वेगळाचार जाल्ल्या आमच्या कुटुंबांनी, आमच्या लग्नाच्या संस्कारांत तसो सोमी आमकां आदार दिता. तर त्याच सोम्याची भक्ती करया, त्याच सोम्याचो आदार आमच्या जिणयेंत आमी मागया. ताचे वरवीं आमकां कितेंय गरज आसा जाल्यार त्या सोम्याच्या पांयां तळ आमचें जिवीत समर्पण दिवन मागया. सोम्या जेजू अशें जावन आसा म्हजें जिवीत, ह्या जिणयेंत हांवें केल्लीं पातकां उणेंपण म्हजें पळयल्यार खंडीत जावन सर्गींच्या सुखाक पावोंक आमी फावत आसली न्हय. हांव फावत आसलो न्हय म्हणलें उडास दवरन सोम्या मुखार सांगता आसतना आमकां बरी जिणी जियोंक जाय अशी कृपा लाभय, बरी जावंक तुजी खुशी करूंक जाय अशी कृपा लाभय म्हणून जेजू कडेन प्रत्येक जावन मागतना मरिये मायचो आदार आमी मागया. आमकां तुज्या पुता सरशी पावय, आमकां तुज्या पुता सरशी वचूंक जाय अशी वाट दाखय. तुज्या जुजेच्या आनी जेजू बरी आमची जिणी देखी बरी जिणी जावंक, हेरांक देख दिवन जियोंक, तशेंच आमीच न्ही हेरांकी सांगाता घेवन तुज्या सर्गींच्या राजाक ससनाच्या सुखाक पावोंक जाय अशी कृपा आमकां हर एकल्याक तूं लाभय म्हणून प्रत्येक जावन ह्या सक्रामेंता मुखार आज आमी मागया. आमेन.